दिखत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन, स्वागत है आप सबके हमर अपन यूट्यूब चैनल में। बड़े मन ला प्रणाम, छोटे मन ला प्यार। चला आज मैं दिखात हूँ मोर घर के आंगन में का का भाजी जगे हे। चलो बने रहो वीडियो में। तो सबसे पहले इधर एला सादा भाजी कथे, खुदेनी भाजी कथे, खुदेनी भाजी हे। और ये हरे चेज भाजी, चेज भाजी कथे। अभी गर्मी के मौसम में मतलब ज़्यादा खाए जाथे, जानत हो या। और ये हर एक ठो सरसों के पौधा हे, एला जगाए नइ हन, अपने से जग गे हे। ये हरे, और यहाँ है भांटा के पौधा है, अभी बहुत फूल खिले हे, लेकिन भांटा होइस नहीं है। इस टाइप वाला भांटा होइस। और ये भाजी के नाम हरे करमत्ता भाजी, करमत्ता भाजी बोलथे एला। एला भी हमन अपन घर के आंगन में लगाए हन। और ओकर बाद ये हरे बड़खा वाला पोया, पोई भाजी के छोटे पत्ता वाला रथे ना, बड़े पान वाला होइस, पोया कथे। और ये हरे खेड़ा, खेड़ा सब्जी तो सब जानत होइहा, खेड़ा मछरी चना ऐसे करके बनाथे, खट्टा करके अच्छा लगथे। तो हमन अपन घर के आंगन में खेड़ा वाला सब्जी भी लगाए हन। तो घर के ऐसे आंगन में नहीं, ऐसे साल भर ऐसे कुछ ना कुछ जगे ही रहथे, साग सब्जी भाजी हमर यहाँ हरे। और ये हर समी के पौधा छोटे वाला है, अभी 2-4 दिन होत हे आके मतलब लगाए हन ये पोया भाजी। और एमे भी कुछ कुछ जगह पता नहीं का जगाए हे, माँ जगाइस हे। और ओकर बाद ये मिर्ची के पौधा भी है यहाँ। और यहाँ पास में एक कार्डबोर्ड जो घर में पड़े रहथे ना कबाड़, तेमे से एक मोबाइल के देख के वॉल हैंगिंग बनात रहेन। तो थोड़े से काम बचे रहिस, ओला मैं पूरा करत रहेन। तो अभी सुबह के 10 बज गिस, तो देवांश ला लेहे जाना है स्कूल मोला, तो मैं स्कूल लेहे जात हन घर में। तो आज मैं जात स्कूल लेहे बाबू ला, काबर के आज देवांश के दादी गे हे गाँव, अउ ओकर दादा गे हे शादी घर। घर में कोई नहीं रहिस, मैं अकेला रहेन। बाबू के स्कूल लगथे सुबह 8 से लेके 10 बजे तक के, तो अभी 10 बज गे हे, तो मैं जात हों देवांश ला लेहे। जा, जा, बोल। बंदूक है, बंदूक। अब बाबू के जो स्कूल है ना, वो घर के जस्ट सामने में ही है। घंटी के आवाज़ सुनथों ना, तभी जाथों मैं घर से निकल के जा देखथों। और यहाँ बाबू आइस ना, तो ओकर बाद जो मैं एला बना रहेन, तेला ऐसे टांग के, दीवार में टांग दे रहेन, तो दिखात रहेन बाबू ला, "कैसे बने बेटा?" ऐसे बोल के, तो अच्छा बने कहत रहेन। मैं जगह जगह वैसे टांग टांग के फोटो खींचत रहेन। तो ये वॉल डेकोर मैं पहली बार ऐसे बनाए हों, तो मैंने शॉर्ट वीडियो में एला बनाए हों, कैसे बनाए हों तुमन, मैं लिंक जरूर दे दहा डिस्क्रिप्शन में, आप मन जाके जरूर देखिहा। ओकर बाद मैं कार्डबोर्ड से ना इयररिंग बॉक्स बनाए हों, तो एकर भी लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दहा, तो आप मन वहाँ से भी जाके जरूर देखिहा कि एला मैं कैसे बनाए हों दोनों ला। और एक मोर पास एक साड़ी आए रहिस, तो एक मोर ननद हे, वो दे रहिस मोला कि ये साड़ी ये मम्मी के घर में ऐसी पड़े रहिस, नया साड़ी, ओकर मम्मी नहीं पहनो कहत रहिस, तो मोला बोलिस एकर कुछ भी सूट वूट ऐसे कुछ बना के दिखावा, तो सरारा वाला पसंद रहिस, तो मोला बोलिस सरारा वाला सूट जो रहथे, कुर्ती ऊपर के नीचे दोनों सिल के दिहा, ऐसे बोल के। तो मैं पहली बार ना ऐसे साड़ी के मतलब बनाए हों। तो ये मैं जब भी वीडियो बनात हंव ना, तब तब देवांश आके मोर वीडियो ला ऐसे ही बिगाड़थे। जब तक ये बिगाड़े नहीं ना, तो एला चैन ही नहीं मिले, हमेशा कैमरा के सामने ही ऐसे आ जाथे ये बार बार। तो मैं भी सोचत रहेंव कैसे बनी, अच्छा बनी कि नहीं ठीक, लेकिन ठीक बनिस। वो पहने के बाद ना ओला अच्छा है बोले, जो जाकर बस सिले रहेन। और जो वो वॉल डेकोर है और जो कार्डबोर्ड से जो इयररिंग बॉक्स बनाए हों ना, तेकर लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे देहूँ, आप मन जाके जरूर वहाँ से जाके देखिहा कि मैं कैसे बनाए हों एला। हमर चैनल में पहली बार आए तो मोर चैनल सब्सक्राइब कर दिहा। मोर वीडियो ला देखे बर धन्यवाद। फिर मिलथन अगले वीडियो में।